మాత్రే నమ అందరికీ నమస్కారం అండి వెల్కమ్ బ్యాక్ టు అవర్ ఛానల్ ఈ వీడియోలో శ్రీ వారాహీదేవి కవచాన్ని ఏ విధంగా పఠించాలో తెలుసుకుందాం శ్రీ వారాహీదేవి కవచం అస్య శ్రీ వారాహీ కవచస్య త్రిలోచన ఋషి అనుష్ంద్రీ వారాహీదేవత ఓం బీజం ग्लौं शक्तिः कीलकम् मम सर्वशत्रुनाशनाध्ये जपे विनियोगः ध्यानम् ध्यात्वेन्द्रनीलवर्णाभां चन्द्रसूर्याग्निलोचनां विधिविष्णुहरेन्द्रादि मातृभैरवसेविताम् ज्वलन्मणिगणप्रोक्ता मकुटामाविलम्बिताम् अस्त्रशस्त्राणि सर्वाणि तत्तत्कार्योचितानि च एतै समस्तैर्विविधं बिभ्रति मुसलं हलं पात्वा हिंस्रान्हि कवचम् भुक्तिमुक्तिफलप्रदं स्तोत्रं पटे त्रिसन्ध्यं रक्षार्थं घोरशेत्रुनिवृत्तिदं वार्ताली मे शिरः पातु घोराहि फालमुत्तमं नेत्रे वराहवदना पातु कर्णौ तथाञ्जनी घ्राणं मे रुन्धिनी पातु मुखं मे पातु जिन्धिनी, पातु मे मोहिनी जिह्वां स्तम्भिनी कन्धमादरात् स्कन्धौ मे पञ्चमी पातु भुजौ महिषवाहना सिंहारुढाकरौ पातु कुचौ कृष्णमृगाञ्चिता नाभिं च शेङ्किनी पातु पृष्ठदेशेतु चैक्रिणी खड्गं पातु च कट्यां मे मेढ्रं पातु च खेदिनी गुदं मे क्रोधिनी पातु जगनं स्तम्भिनी तथा चण्डोच्चण्डश्चोरुयुगं जानुनी शत्रुमर्धिनी जङ्घाद्वयं भद्रकाली महाकाली च गुल्फयो गुलिपर्यन्तं पातु चोन्मत्तभैरवी सर्वाङ्गं मे सदा पातु कालसङ्कर्षणी तथा युक्ता युक्तास्थितं नित्यं सर्वपापात् प्रमुच्यते सर्वे समध्य संयुक्तं भक्तरक्षणतत्परं समस्तदेवता सर्वम् सव्यं विष्णो पुरार्धने सर्वशत्रुविनाशाय शूलिन्या निर्मितं पुरा सर्वभक्तजनाश्रित्य सर्वविद्वेषसंहतिः वाराही कवचं नित्यम् त्रिसन्ध्यं ह्यः पटेन्नरः तथाविधं भूतगणा न स्पृशन्ति कदाचना आपदशेत्रुचोरादी ग्रहदोषाश्च सम्भवाः पुत्रं यथा वत्सं धेनुः తథాంగ వారాహీ రక్ష రక్షాతి శ్రీ వారాహి కవచం సంపూర్ణం వారాహీదేవి కవచాన్ని ప్రతినిత్యం పఠించటం వలన శత్రుబాధలు అనారోగ్య సమస్యలు కోర్టు గొడవలు భూ వివాద సమస్యలు దుష్టపీడలు ఇలాంటి సమస్యలు ఏవీ కూడా మన దరి చేరకుండా ఆ తల్లి మన చుట్టూ కూడా రక్షణ కవచంలా ఏర్పడుతుంది కాబట్టి మీరు కూడా ప్రతినిత్యం శ్రీ వారాహి కవచాన్ని పఠించడానికి ప్రయత్నం చేయండి వీలు కాని వారు కనీసం రోజుకి ఒక్కసారైనా కూడా అమ్మవారి కవచాన్ని పారాయణ చేయండి చదవలేని వారు విన్నా కూడా సరిపోతుంది సర్వం శ్రీ వారాహిదేవి పాదార్పణమస్తు స్వస్తి